علیمہ خان کی گاڑی کو یہاں پہ پولیس نے جو ہے وہ بڑے اچھے طریقے سے یہاں پہ آگے جانے کی اجازت دی. یہ مناظر آپ دیکھ سکتے ہیں کہ یہاں پہ راستہ دے دیا گیا ہے ان کو اور علیمہ خان جو ہے وہ اڈیالہ جیل کی طرف جا چکی ہے. یہ مناظر آپ دیکھ سکتے ہیں یہاں پہ اڈیالہ جیل کے باہر سے. بتایا جا رہا ہے ابھی اس بات کی کون بچائے گا پاکستان؟ عمران خان. کون بچائے گا پاکستان؟ عمران خان. عمران خان. کون بچائے گا پاکستان؟ عمران خان. عمران خان. کون بچائے گا پاکستان؟ عمران خان. عمران خان. خبروں سے ہی دیکھا ہے کہ عمران خان کو رات کو صبح کو پیمز لے گئے. یہ ان کی ذمہ دیکھیں یہ اللیگل ہے یہ جو کام کر رہے ہیں. ان کا کام بنتا ہے فیملی کو انفارم کرنا پہلے کہ ہم لے کر جا رہے ہیں. اب کیا ٹیکے لگا رہے ہیں دیکھیں ان کی آنکھ کے پیچھے کلاٹ آیا ہے. یہ پوچھیں کہ عمران خان کمزور ہو گئے. عمران خان ماشاءاللہ سلمان صدر دیکھیں اور ہمیں اپنے بھائی کا پتہ ہے وہ ماشاءاللہ ورزش کرتے ہیں جیل میں ہیں وہاں پہ ٹائم ہے ان کے پاس. وہ آج سے نہیں ساری زندگی سے 2-2.5 گھنٹے وہ کم سے کم دن کی ورزش کرتے ہیں اور وہ فٹ ہیں. آپ اور ہماری طرح نہیں ہیں وہ ڈسپلنڈ ہیں اس میں اور وہ ان کو آپ اپنے لیول پہ ان کا جج نہیں کر سکتے. اس لیے وہ جو کلاٹ ہے جو آیا آنکھ کے پیچھے میری بہن ڈاکٹر عظمیٰ ہو گئی جو یہ ماہرین ہیں وہ اس پہ سوال اٹھاتے ہیں کہ کلاٹ آیا کیسے ہے. اس لیے ہم بھی ایک ہی چیز ڈیمانڈ کرتے ہیں اور ہم ان سے کوئی چیز ڈیمانڈ نہیں کر رہے حکومت سے کہ عمران خان کو شفا انٹرنیشنل میں فیملی کی موجودگی میں اور ماہرین کی موجودگی میں اور ان کے ڈاکٹرز کی موجودگی میں یہ ایک ہمارا صرف ڈیمانڈ ہے. 2.5 مہینے ہو گئے اس بات کو ایک ہی ڈیمانڈ کر رہے ہیں. ہم کیوں کرنا چاہتے ہیں اگر ان کے کوئی چھپانے کے لیے نہیں ہے اگر یہ گلٹی نہیں ہے انہوں نے عمران خان کو کچھ دیا تو نہیں ہے. اگر میں ان کی جگہ ہوتی تو میں کہتی کہ چلیں ابھی ٹیسٹ کرا کے دیکھ لیں ہم نے کوئی پوائزن یا کوئی ایسی چیز ایلیمنٹ ان کو نہیں دیا جس کی وجہ سے یہ کلاٹ فارم ہوا ہے. ہمیں ماہرین نے یہی کہا ہے کہ کچھ دیا جا سکتا ہے کھانے کے اندر جس کی وجہ سے کلاٹ ہو سکتے ہیں کلاٹنگ ہو سکتی ہے. اگر ایک آنکھ میں ہوئی ہے تو دوسری آنکھ میں بھی ہو سکتی ہے. یہ عمران خان کے ساتھ یہ جان کے اگر کر رہے ہیں یہ بھول جائیں کہ یہ بچ کے نکل سکتے ہیں اس بات سے کہ جو آپ نے عمران خان کے ساتھ آلریڈی کر دیا ہے. آپ نے ان کی ایک آنکھ 85% جو ضائع کی ہے. عمران خان نے سلمان صدر کو کہا ہے کہ میری جو پہلے ٹیکے کے بعد تھوڑی امپروومنٹ ہوئی ہے اس کے بعد نہیں ہوئی. سلمان صدر آپ مجھے تم بیٹھے ہوئے نظر نہیں آ رہے ہو. اس سے زیادہ اور کون سی زبان سمجھ آتی ہے آپ اور مجھے نہیں. ہمیں نہیں پتہ اگر ہماری آنکھ کو ہم بھاگے جائیں گے ڈاکٹر کے پاس اور ہر قسم کا علاج کروائیں گے یا آپ کا کوئی رشتہ دار ہو اس کا آپ علاج نہیں کروائیں گے یا پریشان نہیں ہوں گے. بینائی آپ کی چلی جائے. یہ عمران خان کے ساتھ اگر انٹینشنلی کیا گیا اگر یہ کہتے ہیں کہ ہم نے نہیں کیا جان کے نہیں کیا عمران خان کی آنکھ خراب جو ایک بالکل فٹ آدمی ہے. اب یہ کوئی یہاں کہہ رہا تھا کہ جی سنا ہے کہ بہت کمزور ہو گئے ہیں. یہ پوچھ رہے ہیں اب اس قسم کی یہ ڈس انفارمیشن پھیلا رہے ہیں کیوں بتانے کے لیے. عمران خان آہستہ آہستہ صحت کمزور ہوتی چلی وہ کیوں ہوگی ان کی صحت خراب کیونکہ وہ تو ایکسرسائز کرتے ہیں. آپ لوگ 2.5 گھنٹے کریں ایکسرسائز. وہ عمران خان ماشاءاللہ 2.5 گھنٹے دن کی ایکسرسائز کرتے ہیں. میرا لاسٹ کویسچن ہے میڈم کہ آپ نے سلمان صفدر کا نام لیا بار بار. حالیہ دنوں میں سلمان صفدر صاحب کی جی اور دوسرا نہیں پتا کون کیا کہہ رہا ہے. صرف سلمان صفدر عمران خان کے لائر ہیں اور ان کے خلاف مجھے نہیں سمجھ آئے گی کہ پی ٹی آئی کا کیا تعلق ہے اس کے ساتھ کیونکہ پولیٹیکل تو وہ ہے نہیں. وہ تو عمران خان اور بشرا بیگی کے لائر ہیں وہ پروفیشنل لائر ہیں. اس کا کیا تعلق ہے پی ٹی آئی والے کیوں کریں گے. یہ
एजेंसियां ही कर रही हैं, सारा कुछ एजेंसियां करती हैं, PTI नहीं कर रही। बहुत शुक्रिया मैडम। मैडम एक ऑफर आई है। बेटा कहाँ से आप ये डीलें सुनकर आ जाते हो? आप ही ने कहीं सुनी होगी, हमें क्या पता इन डीलों का, आपने कहाँ से सुनी है? हमने तो नहीं पढ़ा किसी मीडिया में या कहीं और, खबरें चल रही सोशल मीडिया के ऊपर। मैंने तो नहीं देखी। कल महमूद खान चकजई वज़ीर आला सुहैर अफरीदी के दरमियान अहम मुलाकात हुई है। पिछले कुछ हफ्तों से खबरें गर्दिश कर रही थी कि तहरीक तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान और पाकिस्तान तहरीक इंसाफ के दरमियान कुछ दरारें आ चुकी हैं, तो उस हवाले से आप क्या कहेंगे और इस मुलाकात को किस आप देखती हैं खान साहब की रिहाई के? मेरा तो ख्याल है रूटीन में रेगुलरली मुलाकात होनी चाहिए सबकी, इसमें कौन सी बड़ी बात है कि ये एक मुलाकात हुई है, रूटीन में होनी चाहिए, क्योंकि वो PTI वो उनकी जो कोलेशन है उसका हिस्सा है, तो इसमें ब्रेकिंग न्यूज़ क्यों है? वो मिलना चाहिए उनको, बैठना चाहिए इकट्ठे, क्योंकि इमरान खान की रिहाई के लिए मिल के इकट्ठे बैठेंगे तो कोई स्ट्रैटेजी बना सकेंगे। जी शुक्रिया। इनको पता है कि हमारे पूरे पाकिस्तान की जाएगी, बच्चे भी पता है बिल्कुल मैं लोग आ ही नहीं रहे, लीडर्स कॉम्प्रोमाइज़ हो गए, कम से कम कारकुन अपना फ़र्ज़ निभाएं। जी हाँ, प्रेशर है वो PTI का काम होता है बनाना। यही है इमरान खान की पार्टी का काम है कि प्रेशर डालें अपने लीडर के लिए, हम ये मानते हैं सब कि PTI का काम है कि वो आगे इतना प्रेशर डालें कि इमरान खान का इलाज भी करवाएं और इमरान खान के केसेस बेल की एप्लीकेशन, दो ही हमारे मुताबिक हैं। इतने सालों से जीते हमारे लिए कर रहे थे और हम भी खड़े ना हो तो कोई फ़ायदा नहीं है, तो उनके कम से कम इलाज के लिए ना खड़े हों हम लोग। थोड़ा सा पीछे आ जाओ। इंसानों के लिए कलामती एहतजाज भी है। सिर्फ अपनी जिम्मेदारी और उनकी ना फिक्र करें, हर इंसान अपनी जिम्मेदारी उठाए कि मैंने, और ना फिक्र करे, और अल्लाह ताला तो है ना, अल्लाह ताला इमरान खान के साथ नहीं है, दुआ हमने अल्लाह ताला से मांगी, हम अकेले भी खड़े हों काफ़ी है। अडियाला जेल के बाहर के ये मनाजर आप देख सकते हैं। इस टाइम इमरान खान साहब की बहनें जो हैं वो कारकुनान के साथ मिल रही हैं। एक बुजुर्ग शख्स को आप देख सकते हैं, वो इमरान खान की बहन को यहाँ पे मिलने के लिए आया है और उनके साथ कुछ गुफ्तगू कर रहा है। मर्दान आतिफ खान गलती और 2013 में भी इलेक्शन लड़े सर। तो आप ये देख सकते हैं यहाँ पे लोग जो हैं वो अलीमा खान साहिबा के साथ मुलाकात कर रहे हैं। अडियाला जेल के बाहर के ये मनाजर हैं। इस टाइम खान साहब की बहनें जो हैं वो कारकुनान के साथ यहाँ पे मौजूद हैं और ख़वातीन जो हैं वो यहाँ पे बड़ी तादाद में आज पहुँची हैं। ये मनाजर आप देख सकते हैं अडियाला जेल के बाहर के। यहाँ पे आज इमरान खान साहब की बहनें यहाँ पे आई हैं और उनके साथ ख़वातीन जो है वो यहाँ पे मौजूद हैं, नीचे बैठी हुई हैं। और इस टाइम आप ये मनाजर देख सकते हैं अडियाला जेल के बिल्कुल करीब से कि यहाँ पे ख़वातीन जो है वो यहाँ पे खान साहब की बहनों के साथ मौजूद है और कुछ मिठाई जो है वो लाई गई है यहाँ पे खान साहब की बहनों के साथ। यहाँ पे आप देख सकते हैं कि ख़वातीन मौजूद हैं और जंगले के पीछे जो है वो हमारे पुलिस के एहलकार जो है वो यहाँ पे मौजूद है। हम यहाँ पे लोगों से भी बात करेंगे, ख़वातीन से भी बात करेंगे कि वो यहाँ पे आज किस जज्बे के साथ आई। तो ये एक भाई आए हैं। भाईजान अस्सलाम वालेकुम। भाईजान कहाँ से आए हैं आप? ऐसे कराची से आया हूँ। कहाँ से आए हैं? कराची से। आप कराची से यहाँ पे आए हैं। यहाँ पे कराची से आने की वजह क्या है? खान साहब की बहनों के साथ इजहार यकजहती के लिए, क्योंकि मैंने पिछले कुछ हफ्तों में देख रहा हूँ कि बहुत कम लोग यहाँ पे आते हैं, मौजूद होते हैं। पार्टी अहदेदार बिल्कुल ना होने के बराबर हैं। MP MLA 2-3 महीने से बिल्कुल नहीं आ रहे, इसलिए मैं एक आम सा वर्कर हूँ। कराची में गुलशन इकबाल से ताल्लुक है मेरा और मैं इनसे यकजहती के लिए यहाँ पे आया हूँ। तो आप यहाँ पे आए हो, खान साहब की बहनें आई हैं, उनको खान साहब से मुलाकात की इजाज़त नहीं मिल रही, तो एज अ पाकिस्तानी शहरी आप क्या कहेंगे इस पे? ये बदतरीन फस्तायत का दौर पाकिस्तान की तारीख में कभी ऐसा नहीं गुजरा। जो जुल्म यहाँ पे इस वक्त किया जा रहा है, पूरे पाकिस्तान का निज़ाम लपेट के एक फ़र्द वाहिद के हाथ में दे दिया गया है और इसी निज़ाम के तहत यहाँ पे जुल्म किया जा रहा है कि एक पूरे पाकिस्तानी कौम का लीडर है, उसको इलाज तक की सहूलतें मुयसर नहीं है। अभी फ़िलहाल खान साहब की बहनों का भी पूरे पाकिस्तानी अवाम का ये मुतालबा है कि कम से कम खान साहब को इलाज की सहूलत दी जाए। इतनी फस्तायत और मार्शल लॉ जो नाफिज किया गया उसको कम किया जाए और
अच्छा, आपको नहीं लगता कि खान साहब केसेस में जेल में हैं और एक मुजरिम है, और आप क्या कहेंगे किस केसेस में वो मुजरिम है, उनका जुर्म क्या है? आपको कोई भी जुर्म नहीं है पाकिस्तान का। अगर कोई सबसे ज़्यादा लॉयल तरीन और शफाफ तरीन सियासतदान है वो इमरान खान है। ये सारे केसेस उन पे झूठे बनाए गए हैं, सिर्फ ज़ाती इंतकाम लेने के लिए इन्होंने खान साहब पे सारे केसेस झूठे बनाए गए हैं। इंशाल्लाह खान साहब सिर्फ क्या मुतालबा करेंगे यहाँ अडियाला जेल के बाहर से, हमारे मुक्तदरा हलकों से, हुकूमती आला शख्सियात से? सर ये फिरौन जो बैठे हैं इनके ऊपर कोई असर नहीं हो रहा। लोगों को लाशें मार रहे हैं, लोगों को सरों में हेडशॉट मार रहे हैं। 26 नवंबर को पूरे पाकिस्तान को पता है, पूरी दुनिया को पता है क्या हुआ। लोगों के सरों में हेडशॉट मारे गए। कौन इनके सामने मुतालबा रख सकता है? ये तो बिल्कुल फिरौन और यजीद से भी बदतर लोग हैं। तो किस तरह बेहतरी लाई जाएगी इस निज़ाम में, किस तरह इस मुश्किलात से निकलना होगा? इसके लिए यही करना पड़ेगा, मुत्तहद होना पड़ेगा हम सबको। इज्तिमाई तौर पे कोई इसके खिलाफ मुकाबला ही करना पड़ेगा। मुकाबले के बगैर ये कभी भी ये फसाइयत और ये जो जुल्म का निज़ाम है। अच्छा, एज अ वर्कर आप यहाँ पे आए हैं पाकिस्तानी शहरी, तो खान साहब की रिहाई के लिए क्या इकदाम करने चाहिए? खान साहब किस तरह जेल से बाहर आएंगे, क्या कहेंगे? एक मुनज़्ज़म जिद्दोजहद ही करनी पड़ेगी, इसके अलावा कोई और रास्ता नहीं बस समझ में आ रहा, क्योंकि ये बहुत जालिम फसाइयत का दौर है। इसके अलावा और कोई हल नहीं है कि हमें इसके लिए जिद्दोजहद करनी पड़ेगी, चाहे जिस लेवल पे भी करनी पड़े। अस्सलाम वालेकुम बाबा जी। वालेकुम अस्सलाम जी। बाबा जी कहाँ से आए हैं आप? मैं पिंडी से आया हूँ। अच्छा बाबा जी, आप यहाँ पे आए हो, क्यों आए हो यहाँ पे, क्यों, क्या कर रहे हो यहाँ पे? बस ये अपनी जद्दोजहद जो है उसको जारी रख रही हैं। तो क्या तकरीबन जद्दोजहद है आपकी? यही है कि खान साहब को फौरन रिहा किया जाए। जो मुल्की हालात हैं ये तो पहले क्यों खान साहब को जेल में रखा है, कुछ पता है आपको? उस एक मुखलिस आदमी को ऐसे इन लोगों ने बंद किया हुआ है। आज ये देखो हर चीज़ जो है वो आसमान पे पहुंच गई है। हर तो आज सर यहाँ पे खान साहब की बहनें यहाँ पे मौजूद हैं, उनको मुलाकात की इजाजत नहीं मिल रही, तो इस हवाले से आप क्या कहेंगे? ये ज्यादती है, अगर उनको बहनों से नहीं मिलने दिया तो ये तो खैर बहुत बुरी बात है। क्योंकि क्या मुतालबा करेंगे यहाँ से मुक्तदरा हलकों से, हुकूमती शख्सियात से? करेंगे कि उनको खान को रिहा किया जाए या तो उसकी बहनों को उनसे मुलाकात की इजाजत तो दी। खान साहब तो मुजरिम है, मुजरिम को कैसे रिहा किया? यार कैसे मुजरिम है, कौन सा केस उनके ऊपर है? सब केसों में तो उनको रिहाई मिल गई। अब ये जो केस है, जो आज उनकी डेट थी, वो जब भी उसकी डेट आती है तो कोई वो अफसर सीट पे बैठता ही नहीं है। तो केसेस क्यों नहीं लग रहे खान साहब के फिर? ये फिर जो एक आदमी की हुकूमत है वो जो मर्जी है कर रहा है। कौन है वो? बस कोई भी होगा। है एक आदमी। हाँ। अस्सलाम वालेकुम बाबा जी। वालेकुम सलाम। बाबा जी कहाँ से आए आप? मैं बनी गाला से आया। अच्छा बाबा जी, बनी गाला तो मुर्शिद के इमरान खान के उसके याद होता है, तो सर आप अडियाला जेल के बाहर खड़े हैं, क्यों आए हैं यहाँ पे? बस जी मैं ये समझ रहा हूँ कि खान साहब इस कौम के लिए जिहाद कर रहे हैं, और मैंने भी ये देखना है कम से कम रोज़ महशर के दिन मेरा रब मुझसे पूछेगा कि एक बंदा इस कौम के लिए जिहाद कर रहा है तो आपने अपना क्या किरदार अदा किया। तो मैं ये हाजिर करने के मैं अल्लाह को बता सकता हूँ कि मैं मंगल के दिन में, हर मंगल के दिन मैं यहाँ आता हूँ और इस जिहाद में मैं अपना हिस्सा डालता हूँ। तो सर आप इमरान खान साहब के लिए यहाँ पे आए हैं, लेकिन कहा जा रहा है कि वो मुजरिम है, उसने चोरी की है, केसेस किए, मुल्क को नुकसान किया है, तो आपके ख्याल में उनका क्या जुर्म है ऐसे जो वो जेल में बंद है, मुलाकातें बंद है, फैमिली तक रसाई नहीं है उनकी? जुर्म ये है कि डाकुओं का मुल्क पे कब्जा है और वो ईमानदार है। ईमानदार को कभी डाकू बर्दाश्त नहीं कर सकते हैं, जो 70 साल से इस मुल्क पे जिनका कब्जा है, इसलिए वो उसको बाहर नहीं आने दे रहे हैं। अगर वो मुजरम था तो फिर ओपन अदालतों में उसका केस लाते, पूरी दुनिया को पता चलता कि हाँ वो मुजरम है, उसने ये जुर्म किया है। लेकिन ये साफ दुनिया को पता चल रहा है कि कोई जुर्म उसका नहीं है। अगर जुर्म होता तो जेल में उसके केस न चलाते। तो सर आप बनी गाला में कितने टाइम से रहते हैं? मैं कोई 6-7 साल से रहता हूँ। खान साहब को मिले हो कभी? नहीं, कोई खान साहब की अच्छी बात बताएंगे हमें, अपने व्यूवर को? नहीं, खान साहब से मैं जो है ना बस ये जलसे वगैरह में मैं जाता नहीं, हूँ। वैसे कोई नेचुरल अच्छी बात, इज अ लीडर, आप उसको पसंद करते हैं? बस वो करप्ट नहीं है, वो ईमानदार है, वो इस कौम के लिए जदोजहद कर रहा है। ये उसकी, और उसने इस कौम के लिए, गरीबों के लिए उसने सेहत कार्ड बनाया और भी बहुत सही, वो दिन रात। लेकिन सर वो जेल में है, कहते हैं उस पे करप्शन के केसेस हैं, चोरी के केसेस हैं। केसेस हैं तो फिर वो अपने अदालतों में केस चलाते हैं ना उसके खिलाफ। कौन सी अदालतों में? ओपन अदालतों में दुनिया देखे ना, ये तो जेल के अंदर वो ट्रायल कर रहे हैं, अपनी मर्जी के जो है ना वो बैठा देते हैं अपनी मर्जी के जज, और उनके सामने जो है ना उनसे मर्जी के फैसले ले लेते हैं। दुआ करते हो खान साहब के लिए? जी दुआ करते हो? दुआ बिल्कुल,
मैं आपको बताऊं कि मैं अभी उम्रे पे गया था ये जनवरी में। मैंने अपनी फैमिली से पहले, अपने बच्चों से पहले, सबसे पहले मैंने खान साहब के लिए उम्रा किया, इसलिए कि मैं ये समझ रहा हूँ कि वो बच्चों ने तो मेरे लिए किया, खान साहब तो पूरी कौम के बच्चों के लिए, हमारी आने वाली नस्लों के लिए कर रहे हो। पहला हक उसका है, मैंने तवाफ खान साहब के लिए किया और मैं कर रहा हूं। सर आपके दिल में हमने मोहब्बत देखी खान साहब के लिए, लेकिन सर खान साहब की रिहाई के लिए अमली तौर पे इकदामात नहीं हो रहे, तो इसके लिए क्या मुतालबा करेंगे? इसके लिए मैं तो यही कहता हूं कि इसके लिए जो पीटीआई की मतलब जो लोग हैं, क़यादत तो कॉम्प्रोमाइज़ है, इसमें तो कोई शुबा नहीं है। मेरे नज़दीक तो ये है कि जो है ना, जो गली मोहल्ले के जो भी लोग हैं, जो भी पीटीआई के हैं, वो आपस में रब्ता करें और कम से कम वो ये करें कि यार हम जो मिसाल के तौर पे एक मोहल्ले में 100 बंदा है, तो वो फैसला करें कि यार हम इस 100 में से 25 बंदे पहले मंगल के दिन यहाँ पहुँचें, 25 दूसरे हफ्ते में और 25 इस तरह हर मंगल को कम से कम महीने में एक दफ़ा भी अगर उसके लिए आप नहीं निकल सकते हैं इस कौम के लिए, तो फिर सोचें कि आप रोज़े महशर के दिन अपने रब को क्या जवाब दोगे। जब वो आपका रब आपसे पूछेगा कि एक बंदा इस कौम के लिए जद्दोजहद कर रहा है, तो फिर आपने क्यों उसका साथ नहीं दिया और आपने क्या किया, तो ज़ाहिर हमें जवाब देना पड़ेगा। तो इसलिए मैं तो सबसे यही रिक्वेस्ट करूँगा कि कम से कम मंगल के दिन एक दिन आप मतलब निकलें, जो महीने में, जो हर हफ्ते नहीं निकल सकते, महीने में कम से कम एक दिन, नहीं तो फिर हमारे पास कोई ऑप्शन नहीं है, कोई हमारे पास उस वक्त अल्लाह को हम जवाब नहीं दे सकते हैं। तो हमें अपना हक अदा करना है, इससे बड़ा जात कोई नहीं है। जब 70 साल से एक मुल्क पे कब्जा है, जब इलेक्शन चोरी किए जा रहे हैं, जब अदालतों के अंदर अपने टोट जज बैठा के और अपनी मर्जी के फैसले ले रहे हैं, हम क़यामत तक हमें इंसाफ नहीं मिल सकता है अगर कौन बाहर नहीं निकलेगी। बस मैं ये कहूं। शुक्रिया जी। इमरान तेरे जान निसार, इमरान तेरे जान निसार, इमरान खान तुम माइनस करो, तुम माइनस करो, तुम माइनस करो, तुम माइनस करो, इमरान तेरे जान निसार। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। बाबा जी कहाँ से आए हो आप? मैं मर्दान से। अच्छा सर, आप मर्दान से यहाँ पे क्यों आए हो? तो मेरे को चेयरमैन हमारे अलीमा खान। अच्छा सर, तो क्यों यहाँ पे आप आए हो, तो बहनों को मुलाकात के लिए नहीं इजाजत मिल रही, क्या वजह है इसकी? सर शर्म का मकाम है, बहुत शर्म का मकाम है कि इनके खानदान को, बहनों को, भाई हमें नहीं तो बहनों को कम से कम इजाजत नहीं चाहिए। अदालत के अहकामात की बिल्कुल जो है ना वायलेशन हो रही है यहाँ पे ना, जुल्म हो रहा है, ज्यादती हो रही है, जिसका हम भरपूर मजम्मत करते हैं और हम मुतालबा करते हैं हाई कोर्ट से, सुप्रीम कोर्ट से कि भाई फौरी खान साहब के खानदान को इमरान खान से मुलाकात करने की इजाजत दी जाए फौरन भाई। लेकिन सर मैं आपको बताऊं कि अदालत के ऑर्डर जो है वो बहनें यहाँ पे लेके आती हैं, यहाँ पे पुलिस इंतजामिया उनको आगे जाने की इजाजत नहीं देती, एक अदालत की सुनवाई यहाँ पे नहीं होती, तो किस तरह आप अदालतों से मुतालबा करें? देखें, सुप्रीम कोर्ट और हाई कोर्ट हमारे जब हम नहीं होते हैं तो हमारे खिलाफ कोई ना कोई जना भाई, इनको अदालत के जब जो वायलेशन होती है इसके खिलाफ अदालत को उसके ऊपर एक्शन लेना चाहिए। सुप्रीम कोर्ट को, हाई कोर्ट को इनको बुलाना चाहिए, इसके ऊपर जो कंडेम लगाना चाहिए। भाई ज्यादती कर रहे हैं ये लोग, भाई खान साहब की जो हक है, राइट है, उस पर क्यों अमल दरामद नहीं हो रहा, हमारे आर्डर पे क्यों अमल दरामद नहीं हो रहा? ये तो हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट का काम है। क्यों नहीं कर रहे, क्यों नहीं करा रहे अमल दरामद? तो आखिरी ऑप्शन आवाम का रह जाता है। फिर आवाम अगर निकलेगी तो फिर कुछ भी नहीं बचेगा, इस समंदर के आगे फिर कोई नहीं टिकेगा। ये आवाम निकल नहीं रही, क्या बात है? आवाम निकलेगी, आवाम इंशाल्लाह अनकरीब निकलेगी और इस हाथ से निकलेगी कि इंशाल्लाह की कोई भी इसके सामने फिर नहीं टिकेगा। आप बुजुर्ग आदमी है, सफेद दाढ़ी है आपकी, और आप यहाँ पे इमरान खान के लिए आए हैं, कोई बात अच्छी बताएं जो आपको अच्छी लगी हो इमरान खान की। देखिए, इमरान खान के साथ मैं 25 अप्रैल 1996 से इमरान खान के साथ हूँ। हाँ, मैंने 2013 का इलेक्शन भी लड़ा सूबाई सीट का मर्दान से, ठीक है, मैं तो हार गया था, लेकिन अल्हम्दुलिल्लाह अभी तक खड़ा हूँ। और इमरान खान एक मुहिब्बुल इंसान, सच इंसान, मुखलिस इंसान, पाकिस्तान से मोहब्बत करने वाला, पाकिस्तानी से मोहब्बत करने वाला इंसान है। मैं एक बात कहना चाहता हूँ आपके मीडिया के तवसत से, जो कहते हैं कि ये किसने तुमसे कह दिया कि बाजी हार बैठे हैं हम, ये तुमसे किसने कह दिया कि बाजी हार बैठे हैं हम। खान साहब की मोहब्बत में लुटाने को अभी तो जान बाकी है, इंशाल्लाह जब तक सांस है जान में, इंशाल्लाह आखिरी कतरे तक इमरान खान के लिए लड़ेंगे, इस निजाम से, इस जालिम निजाम से लड़ेंगे इंशाल्लाह। बहुत शुक्रिया सर, बहुत शुक्रिया। नाम से आपने ये हुदा रखा हुआ है, जिस पार्टी का आपने हुदा लिया हुआ है उसका हक अदा क्यों नहीं करते, क्यों नहीं बाहर निकलते, क्यों नहीं आपके नीचे
आपको जो कैच कर रही है। मुर्शिद इमरान खान की रिहाई के लिए जो बंदे बाहर नहीं निकलते, कॉम्प्रोमाइज हो चुकी है लीडरशिप। हम भरपूर एहतजाज उनके खिलाफ भी करते हैं, बगावत करते हैं। कॉम्प्रोमाइज लीडरशिप इस तरह के आपने बहाने बनाने थे। मुर्शिद इमरान खान को आज 2.5 साल हो गया के अंदर है, आपके लिए है, पाकिस्तान के लिए है। वो अकेला इमरान खान नहीं है, बल्कि वो पूरी कौम के लिए, पूरी कौम को बंद किया हुआ है। ये जो पुलिस वाले ये कंप्रोमाइज, आप क्यों कंप्रोमाइज होते हैं? आप भी गवर्नमेंट की सीटों में बैठे हुए, जीते हुए आए हुए, आप एमएनए एमपी है, ये पुलिस वाले नहीं एमपी है, ये नहीं है कंप्रोमाइज होते। आप क्यों कंप्रोमाइज होते हैं? आप में दिल नहीं है, आप में जान नहीं है, आप इमरान खान की सिपाही नहीं है। एमपी में सीटें छोड़ दो, घर चले जाओ। ये पुलिस वाले तनख्वाह लेते हैं 25-50 हजार रुपया, ये नहीं छोड़ते अपनी नौकरी। आप क्यों बैठे हो सीटों पे? आप घर जाओ। ये पुलिस वाले कंप्रोमाइज नहीं हो सकते हैं। ये देखो 50,000 तनख्वाह लेते हैं, ये जो जाते हैं हमें मारते हैं, कत्ल करते हैं, कत्लो आम करते हैं। ये नहीं कंप्रोमाइज। आप क्यों कंप्रोमाइज होते हैं? आपके पास गाड़ियां कौन कंप्रोमाइज है? एमपीए जो सीटों पे बैठे हुए हैं, एमपीए दोगले। अस्सलाम वालेकुम मैम। वालेकुम सलाम। मैम आप कहाँ से आई हैं? मैं इधर इस्लामाबाद। अच्छा मैम, यहाँ पे आप क्यों आई हैं? मैं आई हूँ अपने खान के लिए, अपने लीडर के लिए। आपका खान, आपका लीडर 3 साल से जेल में कैद है, क्या किया आप लोगों ने खान के लिए? बस हमने वाकई में कोई खास हम नहीं कर सके, क्योंकि यहाँ पे इतनी पुलिस की दहशत गर्दी है। और लेकिन ये है कि हम फैमिली को सपोर्ट करते हैं, हम आते हैं, हम जो कुछ कर सके हम कर। खान साहब की रिहाई के लिए क्या इकदाम करने चाहिए? आप देख सकती हैं बहनें यहाँ पे खड़ी होती हैं, उनको मिलने नहीं दिया जा रहा, वकला को नहीं मिलने दिया जा रहा, सियासी रफ़का को नहीं मिलने दिया जा रहा। तो कब तक ये सिस्टम चलता रहेगा और क्या जुर्म है उस बंदे का जिसके इतनी सख्तियाँ की गई? उसका कोई जुर्म नहीं है। उसका जुर्म ये है कि वो पाकिस्तान से मोहब्बत करता है और वो झुका नहीं है, बहादुर है। और हम इसी बात पे जो है ना, पाकिस्तान के लिए वो खड़ा हुआ है और अवाम के लिए खड़ा हुआ है। हमारी जान भी हाजिर है इमरान खान के लिए। तो फैमिली की मुलाकात नहीं हो रही मैम, इस हवाले से आप क्या मुतालबा करेंगी मुक्तदरा लोगों से? जी, हम तो मुतालबा कर कि उनको मिलवाया जाए, उनका हक बनता है। ये कौन से इंटरनेशनल लॉ या जस्टिस के तहत ये कर रहे हैं? क्या बहनें और फैमिली नहीं मिल सकती? उसको आइसोलेशन में रखा हुआ है, इसलिए क्योंकि ये उससे डरते हैं। ये अपनी जो है ना मस्जिद इन्होंने सजाई हुई है, लेकिन ये बहुत देर तक बात नहीं चलेगी। इंशाल्लाह ताला हमारा खान बाहर आएगा। पाकिस्तान की तमाम जो है, मैं तो कहूँगी कि 99% ऑफ पॉपुलेशन ऑफ पाकिस्तान दे आर फॉर इमरान खान। ये इसी चीज़ से डरते हैं। थैंक यू। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम अस्सलाम। कहाँ से आए आप? जी मैं मलकवाल जिला मंडी बहाउद्दीन से आया हूँ। सर तो यहाँ पे क्यों आए हो आप? क्या मुतालबा यहाँ पे आप आए हो, यहाँ पे बैठे हो? हमने देखा यहाँ पे और भी बहुत सारे लोग बैठे हुए। देखिए ना, हम कोई टिकट होल्डर हैं और ना ही कोई एमएनए एमपी है। हमारा सिर्फ एक ही मकसद है कि मुर्शिद इमरान खान की फैमिली के साथ यकजहती के लिए हम आते हैं। हमारा कोई दूसरा मकसद नहीं है, कोई आए ना आए, हम अपनी ड्यूटी करके हर मंगल को चले जाते हैं। आप जिसको कह रहे हो, जिस शख्स के लिए आ रहे हो, मुर्शिद जिसको आपने कहा, तो वो 3 साल से जेल में कैद है, उससे मुलाकातें नहीं होने दी जा रही, आइसोलेशन में रखा गया है, उनकी सेहत ठीक नहीं है, तो सर उनका जुर्म क्या है? शाह जी यकीन माने, मैं जितने भी कारकुनान से मिला हूँ ना, उनके दिल जख्मी हैं। कोई किसी किस्म का गिला कर रहा है, कोई किसी किस्म का, लेकिन बात फोकस सिर्फ एक ही है कि मुर्शिद इमरान खान बाहर कैसे आएगा और क्यों नहीं आ रहा। हर बंदा जो है, मैंने देखा है, कोई बैतुल्लाह पे दुआएं मांग रहे हैं, तहज्जुद में मांग रहे हैं, हर जगह पे, लेकिन मुर्शिद इमरान खान की मोहब्बत में हमारी पाकिस्तानी कौम जो है वो गिरफ्तार हो चुकी है और मुर्शिद इमरान खान की ज़िंदगी के दिन ज़ाया किए जा रहे हैं। ये वाहिद शख्सियत है जिसने पूरी पाकिस्तान की हिस्ट्री में पूरी कौम को इकट्ठा किया है। शिया सुन्नी वहाबी सब इकट्ठे हमारी पीटीआई में मौजूद है और मैंने उनको इकट्ठे नमाज पढ़ते देखा है। मुर्शिद इमरान खान के एहतजाज में आते हैं, इकट्ठे नमाज पढ़ना शुरू कर देते हैं। और सिंधी, बलोची, पंजाबी आपने हमेशा देखा है कि एक दूसरे को काटने पे आते थे, लेकिन अब मैंने 26 नवंबर को खुद
لاشیں اٹھاتے ہوئے دیکھا. جب پختون کو گولی لگتی تھی پنجابی روتا تھا, اور جب پنجابی کی لاش اٹھائی جاتی تھی تو پختون روتا تھا. آپ 26 خان صاحب کی وجہ سے آئی ہے. 26 نومبر کو آپ ڈی چوک میں تھے؟ جی میں کوئی ایسا منظر آپ نے جہاں وہاں پہ دیکھا, کوئی آنکھوں دیکھا حال بتائیں گے؟ جی جب ہم 26 نمبر چنگی پہ پہنچے تھے تو وہاں پر جو الیاس اورکزئی کی لاش تھی نا, پہلا جو ہمارا شہید تھا, اس کی لاش کو میں نے اور میجر ظفر گوندل صاحب نے اور عبد الباری صاحب نے اٹھا کے تو سائڈ پہ کیا تھا. کیسے شہید ہوا تھا وہ؟ جی وہ رینجر کی گاڑیاں جب واپس جا رہی تھی تو وہ ان کے اوپر سے گزر گئی ہیں. پہلے پولیس کی گاڑیاں گئی ہیں, اس کے بعد رینجر کی گاڑیاں ان کے اوپر جو چڑھا دی گئی. تو سر اتنا ظلم ہوا ہے آپ لوگوں پہ, آپ لوگ پھر بھی ڈرتے نہیں ہو؟ جی دیکھیے جب وہ شہیدوں کی لاشیں اٹھا رہے تھے نا, یقین مانے شاہ جی, میں جب واپس گیا ہوں نا تو میں غم زدہ ہو کے گیا ہوں کہ مجرم کی طرح گیا ہوں. کاش میں ان شہیدوں کے ساتھ شہید ہو گیا ہوتا. میرا گھر واپس زندہ جانے کو دل نہیں کر رہا تھا کہ وہ بھی تو ماؤں کے بچے تھے, لگتے جگر تھے, جو اس دن شہید کیے گئے. آپ یہاں پہ دیکھ سکتے ہیں خان صاحب کی بہنیں یہاں پہ خواتین کے ساتھ بیٹھی ہیں دھرنے میں, اور کچھ بات چیت یہاں پہ ہو رہی ہے. آپ یہ مناظر دیکھ سکتے ہیں. پاکستان تحریک انصاف پنجاب کے رکن صوبائی اسمبلی امین اللہ خان یہاں پہ موجود ہیں, اور آج پنجاب سے MPs جو ہے وہ بھی یہاں پہ پہنچنا شروع ہو چکے ہیں. سر السلام علیکم. وعلیکم السلام. سر آپ یہاں پہ اڈیالہ جیل آئے ہیں, اب خان صاحب کی بہنیں یہاں پہ بیٹھی ہوئی ہیں. پچھلے 3-4 ماہ سے ہم دیکھ رہے ہیں سر ان کو ملاقاتوں کی اجازت نہیں ملتی, خان صاحب سے سیاسی رفقا نہیں مل سکتے, وکلا نہیں مل سکتے, فیملی تک رسائی نہیں ہے, ان کی صحت کے حوالے سے خبریں آ رہی ہیں. تو سر آپ میاں والی سے آپ کا تعلق ہے اور خان صاحب بھی میاں والی سے ہیں, تو سر ایزا ایک عوام کا منتخب نمائندہ آپ کیا مطالبہ کریں گے یہاں سے؟ گزارش یہ ہے جی کہ ہمارا مطالبہ یہ ہے کہ خان صاحب کی ملاقاتیں کھولی جائیں, ان کو ملنے دیا جائے. ان کی صحت کے متعلق جو افواہیں ہیں ان کے بارے میں ہمیں پتہ چلے, کوئی ان کی بہنیں جا کر ملیں تاکہ وہ آ کر باہر آ کر ہمیں صحیح بات بتائیں. اور جو لوگوں میں عوام میں ایک بے چینی ہے خان صاحب کی صحت کے حوالے سے, وہ جو ہے نا ختم ہو. تو اس لیے ہمارا مطالبہ یہی ہے کہ خان صاحب سے جلد از جلد ملاقاتوں کو کھولا جائے. سر آپ دیکھا کہ گزشتہ رات بھی خان صاحب کو کہا جا رہا ہے کہ ان کو ہاسپٹل جو ہے لے جایا گیا, لیکن فیملی کو اطلاع نہیں دی جاتی, وکلا کو نہیں بتایا جاتا. سر اس کی کیا وجوہات؟ سر سب سے بڑی بات یہی ہے کہ کسی بھی سیاسی لیڈر کو اس طریقے سے اس کو جو ہے نا رکھا جانا کہ اس کے فیملی نہ ملے, اس کے عزیز و کاروبار سے نہ مل سکے, اور یہ پتہ نہ ہو کہ اس کی صحت کیسی ہے. تو یہ انتہائی افسوسناک عمل ہے جو کہ ایک مثال بن گیا پاکستان پورے میں, کہ آئندہ آنے والے وقتوں میں لوگ اسی طرح کریں گے کہ جس کا دل چاہے گا وہ 2-3 سال سیاسی لیڈروں کو اٹھا کر جیل میں بند کر دیں گے. اور خان صاحب تو وہ لیڈر ہے جو 99% عوام کے دلوں میں رہتا ہے. بہت شکریہ سر. یہاں پہ آپ دیکھ سکتے ہیں پوسٹر جو ہیں وہ لائے گئے ہیں یہاں پہ, اور ان پہ خان صاحب کی تصاویر جو ہیں وہ لگی ہوئی ہیں. سر السلام علیکم. یہ آپ دیکھ سکتے ہیں. سر السلام علیکم. وعلیکم السلام. آپ یہاں پہ یہ تصاویر لے کے آئے ہیں, دکھائیں گے کیا کیا تصاویر ہیں؟ یہ دیکھیں اڈیالہ جیل جو ہے وہ تصاویر لائی گئی ہے اور یہاں پہ تقسیم کی جا رہی ہیں. یہ ہے وہ ہمیشہ لیڈر رہے گا, تم ہمیشہ ملازم رہو گے. تو یہ بھائی یہ کہاں سے لائے ہو آپ؟ یہ سر آپ یہ کیوں لائے ہو یہاں پہ, اس کا لانے کا مقصد کیا ہے؟ یہ عمران خان کی محبت کے لیے لائے ہیں. ہم عمران خان ہر ویک اس کو دیتے ہیں. عمران خان سیاسی ہے نا, یہ جتنے بھی یہ سب ملازم ہیں, ملازم آگے نہیں جا سکتے. عمران خان پاکستان کا وزیر میں ملازموں کا کام ہے, اپنا کام کرو تنخواہ لو. اور بات میں کنفیوز نہ سکی ایک سیکنڈ. اور شہزاد یہ آپ دیکھ سکتے ہیں اڈیالہ. السلام علیکم سر. کہاں سے سر یہاں پہ کیا کر رہے ہیں آپ کھڑے ہیں یہاں پہ؟ یہاں پہ ہم ان سالیڈیرٹی عمران خان کی بہنوں کے ساتھ ان سالیڈیرٹی کے لیے آئے ہیں. تو سر بہنیں یہاں پہ بیٹھی ہیں, ان کو ملاقات کی اجازت نہیں ملتی, کیا وجہ ہے سر؟ ڈر, خوف اور کچھ نہیں. کس بات کا خوف ہے سر؟ ایبسلیوٹلی ناٹ کم. تو سر کیا مطالبہ کریں گے یہاں سے آپ اڈیالہ جیل کے باہر کھڑے ہو کے مقتدرہ حلقوں سے؟ کہ آپ بہنوں کو, فیملیز کو, وکیلوں کو ملنے دیں. اس میں حرج کیا ہے؟ وہ تو قانونی ایک حق ہے ان کا. تو ملاقات سے پتہ نہیں کیوں گھبراتے ہیں لوگ.
لیکن کہا جا رہا ہے کہ عمران خان مجرم ہے اور مجرم سے جو ہے وہ نئی ملاقاتوں کی اجازت دے سکتے ہیں، تو آپ کے خیال میں عمران خان کا کون سا ایسے جرم ہے جسے مجرم قرار دیا گیا؟ ایبسلیوٹلی ناٹ کیا تو سر آپ کہاں سے آئے ہیں؟ جیلم سے. آپ کیا کہیں گے جو ملاقاتیں نہیں ہو رہی خان صاحب سے فیملی کی؟ یہاں پہ اڈیالہ جیل کے باہر یہ صوبائی منسٹر ہے خیبر پختونخوا کے ہمارے ساتھ موجود ہے. سر السلام علیکم. وعلیکم السلام. سر آپ اڈیالہ جیل کے باہر کھڑے ہو، یہاں پہ ایک سوال بہت زیادہ کیا جاتا ہے، لیڈرشپ سے شکوہ ہے ورکر کو کہ وہ خان صاحب کی بہنوں کے ساتھ اظہاری یکجہتی کے لیے نہیں آتے، خان صاحب سے ملاقات کے لیے نہیں آتے، خان صاحب کی رہائی کے لیے عملی طور پہ اقدامات نہیں کرتے. ہم نے آپ کو مسلسل دیکھتے ہیں، آپ ہر جگہ موجود ہوتے ہو، تو سر ایز اے ورکر آپ کیا کہیں گے اس حوالے سے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. بالکل یہاں پر آپ دیکھ رہے ہیں کہ ایسی بات نہیں ہے. ایم پی ایس بھی آئے ہیں، تنظیم کے لوگ بھی آئے ہیں، اور کبھی تعداد زیادہ ہو جاتی ہے، کبھی تھوڑی تعداد کم ہو جاتی ہے. اور میں یہ سمجھتا ہوں کہ جتنے بھی ایم پی ایس پارلیمنٹیرینز اور تنظیم کے ہمارے ساتھی ہیں، ان کو چاہیے کہ منگل والے دن، کیونکہ یہاں پر فیملی کا ڈے ہوتا ہے اور آپ دیکھ رہے ہیں جو ظلم زیادتی ہو رہی ہے، خان صاحب کی بہنوں کو ان کی فیملی کو ملنے نہیں دیا جا رہا. میں یہ سمجھتا ہوں کہ ہر ایک کو یہاں پر آنا ضروری ہے، آنا چاہیے، اور اس سخت وقت میں خان صاحب کی فیملی کے ساتھ یکجہتی اور خان صاحب کی رہائی کے لیے کوشش یہ کرنا بہت ضروری ہے. اچھا سر، یہ سارا سینیریو آپ کے سامنے ہے، ملاقاتیں نہیں کرائی جا رہی، ہم نہیں جانتے کہ کس وجہ سے نہیں کرائی جا رہی، لیکن سر پاکستان میں ایک جو سیاسی عدم استحکام ہے اس کی وجہ سے حالات بہت زیادہ گمبھیر ہیں. آپ ایز اے منسٹر اور پولیٹیشین آپ کیا مطالبہ کریں گے بہتری لانے کے لیے؟ دیکھیے جی، آپ کہہ رہے ہیں کہ مجھے پتہ نہیں کہ کیوں ملاقاتیں کرائی نہیں جا رہی. ملاقاتیں اس لیے نہیں کرائی جا رہی کہ جو صاحب اختیار اور صاحب اقتدار ہے ان کو پتہ ہے کہ خان صاحب کا جو کرزما ہے اس قوم پہ کس طرح ہے. ان کو پتہ ہے کہ خان صاحب کی ایک کال پر پوری قوم جو ہے روڈوں پہ آ سکتی ہے. تو یہ ڈر اور خوف جو ہے وہی وجہ ہے کہ ان کی فیملی اور ہماری جو سیاسی لوگ ہیں وہ خان صاحب سے ملاقات نہیں کر سک رہے. باقی آپ نے کہا کہ یہ حالات جو چل رہے ہیں، اس حالات کو بہتر کرنے کا ایک ہی ہے کہ اس ملک میں اصلی طور پہ قانون کی بالادستی ہو، ان لوگوں کو اختیار ملے جن کو عوام نے ووٹ دیا ہے، جن کو عوام نے چنا ہے، اور جو خان صاحب کو جیل میں رکھا کہ ان کو فوری جو ہے وہ رہا کیا جائے، اور اس ملک کی بھاگ دوڑ اسی کو ہاتھ میں ہونی چاہیے جس کو عوام سلیکٹ کرتی ہے. بہت شکریہ سر. تو یہاں پہ ایک اور بزرگ شخص ہمارے ساتھ موجود ہے، یقیناً یہ قانون دان لگ رہے ہیں. تو سر السلام علیکم. وعلیکم السلام. سر آپ کہاں سے؟ سر آپ نے کوٹ پہنا ہوا ہے، لگتا ہے آپ. تو سر آپ اڈیالہ جیل کے باہر کھڑے ہیں، یہاں پہ یہ سینیریو جو آپ دیکھ رہے ہیں کیسے لگ رہا ہے آپ کو؟ بہت اچھا لگ رہا ہے، بہت پیارا موسم ہے. اچھا سر، تو فیملی کو ملاقاتوں کی اجازت نہیں مل رہی سر، اور اس کے لیے اسلام آباد ہائی کورٹ کے چیف جسٹس کے آرڈر موجود ہیں، اس کے باوجود یہاں پہ عمل درآمد نہیں ہو رہا، تو کیا کہیں گے سوال؟ فارم 47 کے یہی رزلٹ ہو سکتے ہیں. فارم 47 کے یہی رزلٹ ہو سکتے ہیں، یہی رسپانس ان کا مل سکتا ہے. ورنہ قانوناً تو ان کو ملاقات بھی ہونا چاہیے، ان کو پورے حقوق ملنا چاہیے خان صاحب کو. تو سر خان صاحب پچھلے 3 سالوں میں جیل میں قید ہیں، ہم نے عدالتوں میں دیکھا 26ویں 27ویں ترمیم کے بعد اس طرح کے فیصلے نہیں ہو رہے قانون اور آئین کے مطابق. تو سر اس مشکلات سے نکلنے کے لیے کیا کرنا چاہیے؟ بھائی وکیل آپ کیا کہیں گے؟ جوڈیشلی بھی ہمارے معاشرے کا ایک حصہ ہے، تو ان کی بھی اپنی کمزوریاں ہیں، اور انہی کمزوری کی وجہ سے جو لوگ ہیں، جو فارم 47 کے لوگ ہیں، وہ ان کو غلط استعمال کر رہے ہیں. شکریہ سر. تو یہاں پہ رکن صوبائی اسمبلی خیبر پختونخوا ہمارے ساتھ موجود ہے، منسٹر ہے. تو سر اڈیالہ جیل کے باہر آپ موجود ہو. سر یہ فیملی کو ملاقاتوں کی اجازت نہیں مل رہی، سیاسی لوگوں کو ملاقاتوں کی اجازت نہیں مل رہی، وکلا کو نہیں مل رہی، وکالت نامے سائن کرنے تک کی اجازت نہیں ہے. لیڈرشپ سے ورکر ناراض ہیں، گلہ بہت بڑا ہے اور دوریاں بڑھتی جا رہی ہیں. ایز اے ایم پی اے، ایز اے پاکستان تحریک انصاف کا ایک کارکن کی حیثیت سے آپ کیا کہیں گے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. جس طرح آپ نے کہا کہ یہاں پہ ملاقاتی بھی نہیں ہو رہی، جو وکالت نامی اس پہ دستخط بھی نہیں ہو رہی، لیکن دیکھیں اللہ کا اپنا ایک نظام ہوتا ہے. اس دنیا میں فرعون جیسی بھی ظالم لوگ آ گئی، نمرود جیسی بھی آ گئی، اور بھی اس طرح کے لوگ آئیں گے، لیکن اللہ کا اپنا ایک رحم کا نظام ہے اور قہر کا بھی نظام ہے. اگر وہ حرکت میں آ گیا تو پھر یہ ظلم اور زیادتی کرنے والے لوگ نہیں رہیں گے. اس کے علاوہ آپ کہتے ہو کہ یہاں پہ مطلب ہے کہ یہاں پہ ملاقات نہیں کرنے دی جا رہی،
तो ये लोग जुल्म करते रहेंगे। अब इंशाल्लाह उसके साथ डट के खड़े हैं, खान साहब के साथ, उनकी बहनों के साथ। और आप कह रहे हो कि वर्कर नाराज़ है, बिल्कुल हक बद जानिब कह रही है। जितनी भी वर्कर है उनको प्रेशर डालना चाहिए पार्टी की आला क़ियादत पे कि वो यहाँ पे आके एक मूवमेंट शुरू करे खान साहब की रिहाई के लिए, क्योंकि हमारी प्रायोरिटी जो है वो खान साहब है। इसके अलावा हमारी कोई और प्रायोरिटी है ही नहीं। तो अगर हम खान साहब को इग्नोर करें या लीडरशिप उनके लिए कोई मुहिम न चलाए, तो मेरे ख्याल में ये हम अपने जो पीटीआई की मेंबर है उसके साथ हम ज्यादती कर रही है कि हम पीटीआई की मेंबर है। तो मेरी भी यही रिक्वेस्ट है कि हमें यहाँ पे भरपूर जो है एक मुहिम चलानी चाहिए और सब लोगों को यहाँ पे बुलाना चाहिए और एक खान साहब की रिहाई के लिए एक भरपूर तहरीक चलानी चाहिए। और मैं बजाते खुद एज ए कैबिनेट मेंबर मिनिस्टर मैं बिल्कुल वर्कर की इस जायज़ मुतालिबे के साथ खड़ा हूँ और खड़ा रहूँगा इंशाल्लाह। सर आपने बहुत अच्छी बातें की। सर आप कहते हैं कि तहरीक चलाई जाए। जब हम हुकूमती खैबर पख्तूनख्वा हुकूमत की तरफ देखते हैं, चीफ मिनिस्टर साहब की तरफ देखते हैं, तो वो कहते हैं कि तहरीक की कॉल देंगे तो इंशाल्लाह खैबर पख्तूनख्वा भरपूर पार्टिसिपेट करेगा। और हमने तैयारियां भी देखी हैं खैबर पख्तूनख्वा की, ऐसा नहीं कि वो नहीं कर रहे। लेकिन सर फाइनल कॉल देगा कौन? इमरान खान साहब खुद क्या आपके ख्याल में अपनी रिहाई के लिए कॉल देंगे? इस हवाले से अलीमा खान साहिबा ने बरमला कहा है कि खान साहब अपनी रिहाई के लिए कभी कॉल नहीं देंगे, जो कुछ करना है वो पार्टी ने करना। देखो जिस तरह पार्टी वर्कर्स का गिला है, बिल्कुल वो हक बजानिब है। यही हम कह रहे हैं कि पार्टी की जो लीडरशिप है, जिनके पास पार्टी की बड़े बड़े ओहदे हैं, वो पाकिस्तान की सतह पे है, पंजाब की सतह पे है, केपी की सतह पे है, उन सबको बैठना चाहिए। उनको एक लाही अमल वर्कर्स के लिए देना चाहिए। अगर ये लाही अमल नहीं देंगे तो मेरे ख्याल में हम पार्टी का और खान साहब का बहुत नुकसान करेंगे। बहुत शुक्रिया सर। आजादी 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 चूड़ी है वो है बीच में है चूड़ी वो ये जो टीम इमरान खान की तरफ ये टीम इमरान खान की तरफ से देख रहे ये खोले निकाल के दे खड़े हो सारे। हमारी माँ है, कोई बात नहीं। माँ का क्या मतलब है? माँ का हमें मारेगी भी कोई बात नहीं। नहीं आपके कपड़ों पे नहीं है यार, क्या हो गया? लाठी गोली की सरकार नहीं चलेगी, नहीं चलेगी। लाठी गोली की सरकार। वज़ीर आज़म वज़ीर आज़म ना वो बागी ना खद्दार, ना वो बागा ना बीमार।
माइक जेब में डालो। ओके ठीक है। जी सर फोन देखो से बात कर ली थी वो आपसे कर ली थी बासुरी बत्ती हटाओ, नजर ही नहीं। जी थोड़ा सा पीछे करिए। सबसे पहले तो ये कहना चाहती हूँ मीडिया से और ये मीडिया क्लिप से कि इमरान खान को फिर सुबह छुपा के 3-4 बजे ये पिन्स लेकर गए हैं दोबारा टीका लगाने के लिए। हालांकि सलमान सफदर को इमरान खान ने कहा है जब वो उनके साथ मुलाकात हुई है कि जो पहला टीका लगाया उसके बाद जो थोड़ी सी इम्प्रूवमेंट, थोड़ा सा ऊंचा बोले, जब पहला टीका लगाया है उसके बाद जो थोड़ी सी इम्प्रूवमेंट हुई थी आंख में, इमरान खान कहते हैं उसके बाद जितने 2 टीके शायद लगे उसके बाद उनकी आंख में कोई इम्प्रूवमेंट नहीं हुई। और उन्होंने सलमान सफदर को कहा देखो आप तुम सामने बैठे हो, मैं ब्लड है मुझे नज़र नहीं आता। तो हमारी जो फ़िक्र है वो जायज़ है, हम जो बात कहते हैं वो नाजायज़ नहीं है। हम आके यहाँ सिर्फ इसलिए नहीं बैठे कि सिर्फ मुलाकात हो जाए, तो हमें नज़र आता है कि मुलाकात नहीं करने देना चाहते, ये इतना डरते हैं जिसके लिए भी अगर मैं नाम दूंगी फिर आप वो मीडिया चला नहीं सकते हैं। इसलिए मैं आपको कह रही हूँ कि जो ऑर्डर दे रहे हैं कि इमरान खान को कहते तन्हाई में कर दो ताकि वो ज़हनी तौर पे इमरान खान उससे भी ज़्यादा मजबूत हो गए माशाल्लाह। सलमान सफदर ने कहा कि ना तो सिर्फ वो मजबूत थे, वो माशाल्लाह फिट लग रहे थे। ये ज़रा समझें उनका, क्योंकि ईमान इतना मजबूत है कि आप उनको अगर कहते तन्हाई में भी डालोगे, किताबें नहीं दे रहे उनको, तो कहते हैं जितनी पुरानी किताबें मैं पढ़ता हूँ। बात ये है कि आप अभी कई सहाफ़ियों ने पूछा कि जी सुना है इमरान खान बहुत कमज़ोर हो गए, ये कौन इनको बता रहे हैं? ये इनकी एजेंसियाँ न्यूज़ रिलीज़ कर रही हैं कि इमरान खान कमज़ोर है। इमरान खान मजबूत है माशाल्लाह, फिट हैं, 2.5 घंटे दिन की एक्सरसाइज करते हैं, इसलिए ना उनको ब्लड प्रेशर है ना उनको शुगर है। तो सवाल यही बनता है कि उनका क्लॉट कहाँ से आ गया। मेरी बहन क्योंकि डॉक्टर हैं, अब जब हमारे डॉक्टर्स जो हमें बताते हैं, मैं एक्सपर्ट नहीं हूँ, लेकिन कहते हैं कि ये बहुत ज़रूरी है जानना कि क्लॉट बना क्यों था। अगर एक दफ़ा बन सकता है दोबारा भी बन सकता है। और बाहर के डॉक्टर्स हैं, बाहर माहिरीन जो हैं वो कहते हैं खाने में कुछ दिया जा सकता है जिसके तहत क्लॉटिंग हो सकती है, क्योंकि ये होना नहीं चाहिए था। तो इसलिए हमारा जायज़ मुतालबा है कि हम तो यहाँ के बैठेंगे, लेकिन हमारा जो मुतालबा था वो PTI की लीडरशिप से अब है कि सारी लीडरशिप, ये इमरान खान आपका लीडर है, आपको पता है कि उनकी आँख ख़राब है और हम उनका इलाज करवाना चाहते हैं। उनका जो जज है वो उनकी बेल सुन नहीं रहा, क्योंकि जब बेल सुनेगा तो आज़ादी होएगी।
یہ جو آج میری بہن بھی کہہ رہی تھی کہ کیوں کہتے ہیں کہ عمران خان کو رہا کرو, کیسے رہا کرو؟ جج جب کیس سنے گا تو رہا ہوں گے نا, جو 2 کیسز ہیں وہ سنے گا, رہا ہو جائیں گے. تو جو سارے لائرز ہیں, جو پی ٹی آئی کے بھی لائرز ہیں, جو لیڈرشپ لائرز ہیں, ساروں کو جا کر اس جج کے پاس جا کر وہاں دھرنا دیں, احتجاج کریں. الیکٹڈ ممبرز ہیں کئی کاؤنسلز اور بارز اور پتہ نہیں ایسوسیشنز کے, جا کر ہائی لائٹ کریں کہ وہ یہ جج کیا غلط کام کر رہے. اس بندے کو ریزائن کرنا چاہیے. ایسے ججز کو ان کو ڈیمانڈ کرنا چاہیے لائرز کو کہ اس کو باہر نہیں. اچھا یہ بتائیے گا کہ آپ نے کچھ ہو سکتا ہے. پچھلی دفعہ آپ نے یہ کہا تھا, سنیے گا سوال سنیے. 3 روز پہلے اور انہوں نے وہ ڈیٹیل بتائی کہ ان کی کیا گفتگو ہے, لیکن اس میں انہوں نے میڈیکل کے حوالے سے کوئی منشن نہیں کیا تھا. تو آپ کو انہوں نے یہ بتایا؟ ہاں بالکل بتایا. دوسرا سوال یہ بتا دیں کہ آپ بار بار پارٹی کو کہہ رہی ہیں کہ کیا پارٹی کے اندر کوئی اختلافات ہیں کہ لوگ توجہ نہیں دے رہے؟ ڈر رہے ہوں گے, میں یہی سوچ رہی ہوں. آپ کو بھی پتہ کیا, آپ کیا اس میں کون سی بڑی بات ہے؟ ہم کہہ رہے ہیں کہ آپ ڈریں نا, آپ آئیں. جب سارے ایم ایل ایز ایم پیز اکٹھے بیٹھیں گے آ کے, آپ کو ہمیں بھی اندازہ ہے کہ یہ ان کو ریسٹ ساروں کو تو کر نہیں سکتے. آپ نے پچھلے منگل کو بھی پارٹی کو یہ کہا تھا کہ لوگ آئیں, اور پچھلے منگل کو بھی نہیں آئے, اس منگل کو بھی نہیں آئے. آخر کیا ایسی وجوہات ہے کہ پارٹی والے آپ کی بات نہیں سن رہے؟ میرے ساتھ نہیں آنا, میرے لیے نہیں آنا, میری بہنوں کے لیے نہیں آنا. انہوں نے اپنے لیڈر کے لیے آنا ہے, عمران خان کے لیے آنا ہے. آپ نے ان کی علاج تو عمران خان کا ہونا ہے, ہمارا تو نہیں ہونا. ہمیں تو کچھ نہیں چاہیے اس میں. یہ بتائیے جو پالیسی اس سے آپ مطمئن ہیں؟ کون سی پالیسی؟ سہیل آفریدی جو پانی پی ٹی آئی کی رہائی کے لیے وہ جو کہہ رہے ہیں کہ اسٹریٹ موومنٹ میں چلا رہا ہوں. دیکھیں ہمیں اس وقت چاہیے اڈیالہ. ہم یہ کہہ رہے ہیں کہ اڈیالہ آ کے ہاسپٹل میں آ کے ان کا علاج کروانا ہے. اچھا یہ بتائیے گا کہ اڈیالہ تک پہنچے, کیونکہ مقصد اڈیالہ آنے کا ہے کہ ان کو اتنا پریشر ڈالیں کہ ان کو ہاسپٹل جا کے مکمل علاج ہو سکے ان کا. اچھا علیمہ خان صاحب یہ بتائیے گا کہ عمران خان صاحب نے کہا تھا کہ قائمہ کمیٹیوں سے استعفے دیں, اس کے علاوہ ایران امریکہ بریفنگ ہو تو اس کا بھی بائیکاٹ کیا گیا تھا. جبکہ جوڈیشل کمیشن کا آج اجلاس تھا, یہاں پی ٹی آئی کے 2 ممبر ہیں, بیرسٹر گور, بیرسٹر علی ظفر, انہوں نے شرکت کی ہے اس اجلاس میں. کیا وجہ ہے؟ اب عمران خان کی انسٹرکشنز ہیں پارٹی کو, اگر وہ سننا چاہیں سن لیں گے, نہیں سننا چاہیں نہیں سنیں گے. ہمیں اس وقت اس سے انٹرسٹ نہیں ہے. ہمارا انٹرسٹ یہاں پر پریشر ڈالے. پریشر اڈیالہ کا مقصد ہے, اڈیالہ کا مطلب یہ ہے کہ اتنا پریشر اس پنجاب حکومت, یہ شہباز شریف اور ان کی حکومت پہ اتنا پریشر پڑنا چاہیے کہ وہ عمران خان کی علاج ہسپتال میں کروا سکیں. شفا انٹرنیشنل یہ چوری چھپے 4 بجے جو 3 بجے لے جاتے ہیں. آپ کو پتہ ہے ہفتہ پہلے یہ ڈینٹسٹ کے بھی اسی طرح ہی لے کر گئے ہیں. صبح کے 4 بجے ڈینٹسٹ کو گھر سے لے کے شفا انٹرنیشنل میں جا کر میڈم پی ٹی امیدوں پہ پانی وہ اسی طریقے سے اسٹرگل کرنی تھی, تحریک چلانی تھی, وہ ناکام ہو گئی. اس کے بارے میں آپ دیکھیں نہیں, کوئی چیز ناکام نہیں ہوتی ہے, اس کا ایک حل ہوتا ہے اور ہم اس کا مشورہ تو دے سکتے ہیں. مائنڈ نہ کریں تو ہم صرف یہ کہہ رہے ہیں کہ دیکھیں آپ لوگوں کے پاس اگر اسٹریٹجی نہیں تو ہم دے رہے ہیں, لیکن ہم پرائیویٹلی نہیں دے رہے, ہم پبلکلی دے رہے ہیں کہ دیکھیں یہاں آ کر اڈیالہ بیٹھے ہیں 10,000 لوگ, ہم نے لوگوں کو کارکنوں کو کہا, لیکن یہ جو عہدیدار نہیں ہیں ان کو نہیں آنا چاہیے. آپ کو سارے جو آپ یہاں موجود ہوتے ہیں, آپ کو پتہ ہے 41 لوگ پچھلی دفعہ لے گئے ہیں, ایک ڈرائیور بھی لے گئے کسی ویگن کا جو لوگوں کو لے کر آیا تھا, پھر چھوڑتے نہیں ہیں. ہم نہیں چاہتے, لیکن جو پی ٹی آئی کی تنظیم کے سینئر عہدیدار ہیں اور جو الیکٹڈ ممبرز ہیں پارلیمنٹ میں, پنجاب اسمبلی, کے پی اسمبلی, نیشنل اسمبلی, سینٹ والے, اگر وہ آ کے یہاں بیٹھیں گے, کیونکہ یہ آپ کو پتہ ہم کتنی دیر یہاں بیٹھتے ہیں اور لوگ ہمیں آ کے تجویز بھی دیتے ہیں, ہم لوگوں کا سنتے ہیں یہیں پہ اڈیالہ میں. اور کئیوں نے کہا کہ دیکھیں ہم جونیئر, ہم سینئر عہدیدار نہیں ہیں تنظیم کے. اگر سینئر عہدیدار ایک دفعہ آ کے یہاں بیٹھ گئے, ہمیں انڈیکیشن ہوگی, جیسے کہا کہ سینئر عہدیدار مردان گئے, سارے پہنچ گئے نا. اچھا سینئر عہدیدار سارے آپ کے رویے سے ناراض نظر آتے ہیں کہ علیمہ خان صاحبہ مداخلت کرتی ہیں, تو سینئر عہدیدار یہاں کیسے آئیں گے؟ میں یہی ڈیمانڈ کرتی ہوں, تو پھر مداخلت کس طرح ہوگی؟ عمران خان پی ٹی آئی کے اگر چیئرمین ہیں اور اگر ہم اس کی علاج کے لیے ڈیمانڈ کر رہے ہیں تو یہ کنفیوژن میں دور کرنا چاہتی ہوں کہ ان کے چیئرمین بھی ہیں, ہمارے بھائی بھی ہیں, یہاں 80% لوگوں کی اور ہماری ڈیمانڈ ایک پیج پہ ہم ہیں.
اور سیاست میں عوام کا تو سننا چاہیے. میڈم آپ جو اسٹریٹجی دیتی ہیں اور آپ کی اسٹریٹجی کو بطور پی ٹی آئی تنظیم وہ نہیں مانتی, آپ 10,000 کا کہتی ہیں کہ دباؤ بنے, مطلب آپ کا تو پبلکلی آپ نے اسٹریٹجی دے دی, لیکن پی ٹی آئی کی قیادت الٹا جو ہے وہ آپ کے خلاف وہ کرنا شروع کر دیتی ہے کہ میڈم علیمہ چاہتی ہیں کہ خان صاحب کو اس جیل سے کہیں اور منتقل کیا جائے, اگر 10,000 لوگ آ جائیں گے تو سیکورٹی رسک جو ہے وہ بن جائے گا یہ معاملہ, تو اس وجہ سے وہ آپ پہ ہی تنقید ہوتی ہے. میں کہہ رہی ہوں پلیز 10,000 آ جاؤ, بس 10,000 آ جاؤ, پلیز آ جاؤ, نہ فکر کرو. میڈم ورکر ڈیمانڈ کر رہے ہیں کہ علیمہ خان کو پارٹی کا چیئرمین بنایا جائے, وہ خود اس احتجاج کو لیڈ کرے, تو اس کے اوپر آپ کیا کہیں گے؟ ڈیمانڈ کرے ورکر. میں تو بھی ڈیمانڈ کر ہی تو رہی ہوں کہ یہاں تک آ جاؤ. آپ نے احتجاج کو لیڈ نہیں کرنا خود؟ تو احتجاج ہی بیٹھے ہوئے ہیں, لیڈر ہم یہاں دیکھو سارے بیٹھے ہوئے ہیں. ورکر یہی ڈیمانڈ کرے کہ سڑکوں کے اوپر اس کو لیڈ کرے. ہم یہاں تینوں کھڑے ہیں, سڑک ہی ہے, یہ سڑک بھی کھڑے ہیں. ورکر کدھر ہے؟ نہیں ہم وہ کہہ رہے ہیں, اب وہ کہہ رہے ہیں کہ لیڈرشپ آ جائے. اب ہم نے لیڈرشپ کا, جن لوگوں نے ہمیں آگے ڈیمانڈ دی, ہم نے کہا لیڈرشپ آگے بیٹھے, پھر 10,000 ہم نے, پھر سے میں کہہ رہی ہوں ہماری ڈیمانڈ سن لیں, 10,000 عہدیدار یہاں پہ ہونے چاہیے, پریشر بنے. عمران خان کا اس میں سہیل افریدی بھی شامل ہے, سارے آئے ہیں بھائی, ہم نے تو انویٹیشن دے دی ہے. جو خان صاحب کے ووٹ سے اسمبلیوں میں گئے ہیں, آپ کو سب کو پتہ نا خان صاحب کا ووٹ تھا, کیونکہ باقی گاجر مولی تھے نا, تو اس لیے سارے جن کو خان صاحب کے ووٹ سے آئے ہیں ان کو خان صاحب کے لیے کم سے کم یہ جو ہے کہ ان کو ہاسپٹل, وہ جیل میں, اور وہ کہہ رہے ہیں, انہوں نے اس دفعہ بھی سلمان صاحب کو کہا کہ میرا علاج کرایا جائے. جب ایک آپ کے چیئرمین, آپ کا لیڈر, آپ جن کا ووٹ پہ آپ بیٹھے ہیں, وہ کہہ رہے ہیں کہ ہمارا ان کا علاج کرایا جائے, تو یہ ہم منیمم ہے کہ آپ ہفتے میں ایک دفعہ اتنا پریشر ڈالیں. اور یہ تو ان کی تو کنیکشنز ہیں, مطلب یہ آفیسز میں ہیں, تو یہ تو کنیکٹڈ ہیں مطلب سب سے, حکومت سے اور غیر حکومت سے, تو جن سے بھی کنیکٹڈ ہیں ان کو یہ کہہ نہیں سکتے. جیسے جلسہ کینسل کرانے کے لیے ان پہ پریشر آیا تھا کہ جلسہ کینسل کریں, تو اس ہماری یہی گلا بھی ہے, افسوس بھی ہے کہ آپ نے جب جلسہ کینسل کرانے کے لیے ایک لائر کو اندر بھجوا دیا جو اندر جا نہیں سکتا, تو کم از کم ساتھ یہ کنڈیشن کرتے کہ ہم جلسہ کینسل کرتے ہیں, اس کے ریٹرن میں خان صاحب ان کو ہاسپٹل شفٹ کر. یہ ہمیں افسوس ہے, اور ہمیں یہ, میں دوبارہ کہہ رہی ہوں, ناراض اگر ہوتے تو مجھے نہیں, سچ پوچھے مجھے نہیں فرق پڑتا کون ناراض ہوتا. ہمارا فوکس ہے عمران خان ہے. اگر ان کے علاج کے بارے میں کہنے میں کوئی ناراض ہوتا ہے تو وہ مطلب, اگر عمران خان کا علاج مانگنے میں وہ ناراض ہو رہے ہیں تو کوئی بات, تو ہمیں نہیں فرق. میڈم علیمہ یہ بتائیے گا, آپ کی بھابھی بھی بیمار ہیں اور ان کو بھی اسی طرح کا مسئلہ ہے, کیا ڈیمانڈ کرتی ہیں؟ ان کی بیل ہونی چاہیے, ان کی بیل ہونی چاہیے. یہی تو تب سے کہہ رہے ہیں بیل کے لیے ان کو نکالیں باہر. علاج ہونا چاہیے. ٹھیک ہے, بہت شکریہ. سرجری ہوئی ہے, ہاں, لیکن جو سب سے بڑی چیز ہے کہ دونوں کی بیل نہیں لگوا رہے. یہی تو لائرز کو ہم ڈیمانڈ کر رہے ہیں, عمران خان ڈیمانڈ کر رہے ہیں. یہ جب عمران خان کی بات نہیں سننی ہوتی نا, تو وہ فیملی کے اوپر برس پڑتے ہیں. اور جی تھینک یو. اس ٹائم نورین نیازی ہمارے ساتھ موجود ہے, خان صاحب کی بہن ہے. میڈم, اب ہم دیکھتے ہیں کہ پچھلے کئی ماہ سے آپ لوگ آتے ہو یہاں پہ اور پھر رات کو چلے جاتے ہو, آج پھر رات ہو گئی ہے, آپ کو بھائی سے ملنے کی اجازت نہیں ملی, کیا کہیں گے اس حوالے سے؟ یہی افسوس کریں گے کہ پاکستان کا نظام بالکل ختم ہو گیا. نہ عدالتیں کوئی کام کر سکتی ہیں, نہ جیل انتظامیہ. ہمارا قانونی حق ہے کہ ہم عمران خان سے ملے, اور عمران خان کو بھی قانونی حق ہے کہ ان کے خاندان سے ملے. لیکن یہاں پہ کیونکہ نہ کوئی قانون ہے, نہ آئین ہے, نہ کوئی عدالت ہے, تو اس لیے ہم تو آتے رہیں گے. کیونکہ ہم آئیں گے نہیں تو یہ کہیں گے کہ جی وہ آئے نہیں تھے, ہم نے اس لیے نہیں ملاقات کروائی. تو ہم یہاں آئیں گے, اور آپ کو پتہ ہے یہاں آتے ہیں تو کیا کیا مشکلیں ہوتی ہیں, سب کچھ ہوتا ہے. لیکن ہم یہ نہ سمجھے کہ عمران خان کو لوگ چھوڑ دیں گے. عمران خان کو لوگ پہلے سے بھی زیادہ محبت کرتے ہیں, اور کوئی سب آپ دیکھیں, بچے, ہر عمر کا انسان یہاں آتا ہے عمران خان کی محبت. جی, تو آپ لوگوں نے یہاں پہ انتظامیہ سے بات چیت کی, آپ آج یہاں پہ آئے کہ ہم آگے جا رہے ہیں, انہوں نے کیا کہا آپ سے؟ انتظامیہ خاموش ہوتی ہے, وہ کہتے ہیں ہم آپ کو بتائیں گے. تو وہ خود کسی کے پاس کوئی اختیار نہیں ہے. جب ہم عدالت کا چیف جسٹس خط لکھ کے دیتے ہیں عدالت سے کہ ان کی ملاقات کرائی جائے, تو ایس ایچ او اس خط کی طرف دیکھتا بھی نہیں ہے. تو یہ آپ سوچیں عدالتوں کی حیثیت رہ گئی ہے.
तो गुज़श्ता रात खान साहब को कहा जा रहा है कि किसी हॉस्पिटल चेकअप के लिए लेके जाया गया है यहाँ से अडियाला जेल से, तो उस हवाले से फैमिली से कोई या पार्टी से या लीगल टीम से कोई रब्ता किया गया इस हवाले से? किसी से, हमारे से तो फैमिली से तो नहीं किया। और दूसरी बात यह है कि मुजरिम लोग हैं, रात के अंधेरे में किस लिए लेके जाते हैं, क्योंकि जुर्म कर रहे हैं, मुजरिम हैं। किस तरह इमरान खान की फैमिली को बताए बगैर क्या इलाज करवा रहे हैं, क्या टीके लगवा रहे हैं, और इनकी तारीख इतनी ख़राब है कि ये कुछ भी कर सकते हैं। तो जो भी ये कर रहे हैं, इनको मेरा ख्याल है कि इनको इसका हिसाब देना होगा कि इमरान खान को क्यों नहीं इलाज वो कराया गया जो उनका डॉक्टर अपना देखता या उनके फैमिली को मिलाया जाता। हमारी मुलाकातें बंद हैं, जो बहुत बड़ा जुर्म है। खैर ये हुकूमती मुजरिमों की है, देखिए हार के बैठ गए, इनके कोई कानूनी हैसियत नहीं है, और अब ये हर वो काम कर रहे हैं जिसको अगर अदालत में जाएंगे तो जुर्म होगा। मैडम बहनें तो यहाँ पे आती हैं लेकिन क़यादत भी नहीं आ रही, और मैडम अलीमा की जानिब से 10,000 का कहा गया था पार्टी को कि 10,000 कारकुन है ताकि प्रेशर बिल्ड हो सके, वो भी नहीं आ रहा। और पार्टी में भी हमें तकसीम दर तकसीम नज़र आ रही है। सुलेमान अकरम राजा थे लेकिन आपके पास नहीं है। नहीं, तो देखिए पार्टी में तकसीम, जब आपका सरबराह नहीं होता तो तकसीमें होती हैं, मेरा तो ये ख्याल है। अगर आप अपना घर छोड़ के जाएंगे, वापस आएंगे तो आपका घर में कई किस्म के झगड़े हो जाएंगे। तो ये चीज़ें भी वो जो इमरान खान को अंदर रख के बैठे बाहर ये काम कर रहे हैं, लेकिन इससे कोई फ़र्क नहीं पड़ेगा। इमरान खान की निकलने की देर है, सारी पार्टी एक जगह होगी। मैम ये बताइएगा कि तहरीक इंसाफ की गवर्नमेंट है पख्तूनख्वा में, आप बतौर इमरान खान की बहन जो है, आप उनको वैसे क्या पैगाम देना चाहेंगी कि यहाँ पे आप लोग आते हैं, वर्कर्स आते हैं, ठीक है, लेकिन हमें PTI की पख्तूनख्वा के जितने भी नुमाइंदगान हैं वो उतना तादाद में नज़र नहीं आते, उस तादाद में नज़र नहीं आते। देखिए मैं तो कुछ नहीं कहूँगी, लेकिन मेरा ख्याल है जो KPK की आवाम है वो इस पे खफा होती है। वो कहते हैं कि उनको आना चाहिए क्योंकि उन्होंने उनको इंतखाब किया, उनको एक वोट दिया, और मेरा ख्याल है उनकी अपनी सियासत के लिए भी आना चाहिए था। और इमरान खान उनके लीडर भी हैं, और इमरान खान ने बड़ी मोहब्बत से इन सब को तरबियत की है, तो मेरा ख्याल है उनको आना चाहिए। लेकिन नहीं आते तो हम तो कुछ नहीं कर सकते, हम तो आते रहेंगे। ये कोशिश करते हैं कि ना आए, लेकिन हम हमेशा आएंगे चाहे जो भी रुकावट हो। मैडम ये बताइएगा कि एक तो जो अवामी नुमाइंदे हैं वो कम से कम आ रहे हैं, दिन ब दिन उनकी तादाद कम हो रही है। दूसरा एक सोशल मीडिया के पे कैंपेन चल रही है बैरिस्टर गोड को हटाने के हवाले से, उस हवाले से क्या कहेंगी ये आप? तो कैंपेन जिन्होंने इमरान खान को अंदर रखा वो बाहर ये कैंपेन्स और ये सारे मामलात करते हैं। मेरा नहीं ख्याल किसने हटाना है, कौन करे, मुझे तो इस बात का नहीं पता। लेकिन जो भी कह रहे हैं, देखें सारे, मेरा ख्याल है कि इसमें गलतफहमियाँ डालने के लिए ये लोग काम करते हैं। और आपको पता है ये जो अदारा है वो यही काम करता है कि लोगों की लड़ाइयाँ करवाना, पार्टियों में तकसीम करना। तो मेरा नहीं ख्याल, पार्टी इमरान खान की मुत्तहिद है, सारी पाकिस्तान में अवाम इमरान खान के ऊपर मुत्तफिक है। 90% लोग, उन्होंने पोल कराया, 90% लोग इमरान खान के साथ हैं। तो बाकी क़यादत भी जो कर लेगी वो आगे निकल जाएगी, जो सुस्त रहेंगे वो फिर पीछे रहेंगे। इमरान खान की बहनों को कहाँ से इंसाफ की उम्मीद नज़र आ रही है अपने भाई के लिए? अल्लाह से, सबसे पहले अल्लाह से, और इंशाअल्लाह अल्लाह ही की तरफ से आएगी, क्योंकि इमरान खान के लिए जितनी दुआएं हो रही हैं, मेरा नहीं ख्याल दुनिया में मैंने कभी नहीं सुना किसी के लिए इतनी, पाकिस्तान नहीं, पाकिस्तान से बाहर हर मुल्क से उनके पैगाम आते हैं दुआओं के। खाना काबा में हर वक्त उनके लिए दुआ हो रही होती है। तो देखिए जो दुआएं हैं वो सबसे बड़ी ताकत है। अल्लाह दुआएं करवा, लोगों के दिल में मोहब्बत है इमरान खान की, तो ये जो भी कर लेंगे ना ये कामयाब नहीं होंगे। जो भी इमरान खान के साथ कोशिश हो रही है ये सब नाकाम होंगे, और आप देखेंगे इंशाअल्लाह इमरान खान सुरखरू होंगे, और ये सब बाकी ज़िंदगी शर्मिंदगी और हिसाब देते रहेंगे कि जो इन्होंने जुल्म पाकिस्तान के अंदर। अच्छा, शराफजल मरवत जो साबका रहनुमाई PTI के और PTI के टिकट पे वो असम्बली के मेंबर भी बने, उन्होंने वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा सुहेल अफरीदी के ख़िलाफ़ अदालत में जाने का ऐलान किया है। उनका कहना था कि इमरान खान एक सज़ा याफ्ता मुजरिम है और वो किस तरह एक सूबे के वज़ीर आला को मुंतखब करते हैं। इस हवाले से उन्होंने चीफ जस्टिस साकिब निसार के हवाले से भी कोई आर्गूमेंट्स किए कि ये इस तरह पहले हो चुका है। तो एज़ा आप क्या कहेंगी सुहेल अफरीदी के हवाले से? आपने उनकी बात को सुन के बात भी की है, वो तो एक से वो उनकी क्या हैसियत है और वो क्या करें। मैं तो कहती हूँ उन पर तवज्जो ही नहीं देनी चाहिए, उनकी बात का क्या है तवज्जो। सुहेल अफरीदी से कितनी उम्मीदें हैं आपको खान साहब की रिहाई को लेकर?
कश्मीर का जलसा मुझे अल्लाह से उम्मीद है, मुझे अब किसी से नहीं। मैडम, कश्मीर का जलसा नाकाम होने के बाद आप क्या समझती हैं, कारकुन उकता नहीं गए इस एहतियाजी सियासत से? कारकुन नहीं उगता है, कारकुन अभी भी खड़े। कारकुन तो सारा वक्त कहती हैं कि जी आप निकले और निकालें और हमें हुक्म दें और बाहर निकले। कारकुन बिल्कुल। फिर आप कब हुक्म देंगे? अभी आपके सामने है कि कितने हमने तो देखे हम आपके दिन ब दिन कम हो रहे हैं, बढ़ने के बजाय। कम कैसे ना होए? जितना मार कारकुन ने खाई है, आपने कभी लिखा है जितना जुल्म कारकुन पे हुआ है कभी पाकिस्तान की तारीख में नहीं हुआ। औरतों पे, बच्चों पे इन्होंने जो जुल्म किया, उसके बावजूद यहाँ पे लोग आते हैं, इनकी हिम्मत है। और ये जितना मर्जी कम होना, हम तो खुद सबको कहते हैं माता है। ये लड़के आते हैं, हम कहते हैं माता हो, उनको पकड़ के जेलों में डाल देते हैं। 7 तारीख से 40 बंदा अभी तक जेल में है। किस जुर्म में है? कोई जुर्म नहीं था, सिर्फ पुलिस ने बहनें भरी, मारा, पत्थर मारे, ईंटें मारी उनको, टीयर गैस की, और उनको बंद कर दिया। तो ये मुजरिम लोग हैं। ये कोई किसी को PTI का कारकुन वही है जहाँ था। इन्होंने जितना जुल्म किया, शायद ही तारीख में कभी इतना जुल्म हुआ होगा। जेलें भरी हुई हैं, लाहौर के अंदर भी हर PTI के रहनुमा जेलों में है, आपको पता है। और आप इसको कभी ये ना कहें कारकुन नहीं थका। ये लोग जो जुल्म जालिम थक चुके हैं, जालिम। माइक जेब में डालो। ओके, जी सर फोन देखो तो से बात कर ली थी, वो आपसे कर ली थी जी जी आपा बत्ती हटाओ, नजर ही नहीं। كم دقيقة؟ जी